मरियमची माये सर्गींची शेकाये मोगाळमची राणी पावतू आमकां माये सुम्याची दासी तूं जाली सेवेची देख आमकां दिली जेजूची वाट दाखयली कुर्सा मुळी रावली. भाग्यवान कुर्साचे कुरवेन निवर आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मानांतले बापाचे आनी पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सोम्याच्या बडव्यान मरयेक बरी खबर हाडली आणि ते पवित्र आत्म्यारे गर्भेस जाले. नमान मरये कृपेन बरयल्ले सुमी तुजी संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फॉलचे कुशीचे जेसू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आबळे सुम्याची साकन तुझ्या शब्द वर्णने म्हणजे ते जावं. नमान मरये कृपेन बरयल्ले सुमी तुजी संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फॉलचे कुशीचे जेसू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आनी देवाचो पूत मनीस जालो आणि आमच्या मध्ये जियेलो. नमान मरये कृपेन बरयल्ले सुमी तुजी संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फॉलचे कुशीचे जेसू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भाग्यवंती देवाचे माये आम पसत विनंती कर क्रिस्ताच्या बसवण्याक आमी फौज आमचे खातीर मागया येसुम्या बडव्यान बरी खबर दिल्ले वरवीं तुज्या पुतान क्रिस्तान मनशेपण घेतले आमी जण जाल्याव ताच्या कश्टांनी कुर्सा वरवीं जिवनपणाच्या आनंदाक आमी पावशी तुजी कृपा आमच्या अंतस्करणी वत म्हूण मागता हांव. त्याच क्रिस्त आमच्या सुम्या मरिफात आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशे आदी तशे आतां सदां सर्वदा आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशे आदी तशी आतां सदां सर्वदा आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशे आदी तशी आतां सदां सर्वदा आमेन. देवा गेल्या बडव्या म्हज्या राखण्या सर्गींचे दायन म्हाका दिलाय तुजे तबेन म्हजी मोत वाडाय म्हाका राख सांबाळ सलसलय आमेन. ससनाचो विशय दी तांकां येसुम्या आनी निरंतर प्रकाश संचेर फंगोदी समाधानांत ते विशय घेवन दीत आमेन. सतमानता देवाक सर्वपदवीधर बापाक सर्गांनी पृथ्वीच्या रचणाराक आनी जेजू क्रिस्ताक ताचे एकल्याच पुताक आमच्या सुम्याक तो पवित्र आत्म्या वरवीं गर्भे संभवलो ओंकार मरीत हांव जल्मलो पोंच पिलाताका ताणें कस सोंसले ताका कुर्सार चडलो तो मेलो आनी ताका आनी केपिलो तो मेल्ल्या मदें देवलो तिसरे दिसा मेल्ल्यांतलो जिवन जालो सर्गात सोडलो सर्पवेदा देवापाच्या उजव्या बसला थंय तांव जिवे आनी मेल्ल्यांची मुन्सिपी करून घेतलो. सतमानता पवित्र आत्म्याक कथोलीक पवित्र सभेक भक्तांचो एकतार पातकांची भक्षणे कुडीचे जिवनपण ससनाची जिवीत आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं तुजें राज आमकां येवं तुजी कुशी सर्गात जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपरतो ग्रास आमकां दी आनी आमी आमचेर चुकलेल्या मुक्षितांव तशें आमची पातकां भोगूस आनी आमकां ताळणेन पडोवन दिनाका पूण वायटांतल्यान आमकां निवार. नमान मरये कृपेन बरयल्ले सुमी तुजी संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फॉलचे कुशीचे जेसू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरये कृपेन बरयल्ले सुमी तुजी संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फॉलचे कुशीचे जेसू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरये कृपेन बरयल्ले सुमी तुजी संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फॉलचे कुशीचे जेसू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशे आदी तशी सदां सर्वदा आमेन. आयच्या दिसा नियाळ्या आमी आनंदाचे मिस्तेर. पयलो मिस्तेर सुमी जेसू जिवंत जाता. ह्या वेळार आमी कोरोना आनी हेर पिडेंत कश्टोवच्या लोकां पसत देव तांकां बरी भलायकी दिव म्हूण मागया. आमचे बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं
तुझे राज आमकां येव तुजी कुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या मुक्षितांव तशी आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळ्यान पडोवन दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. नमान बरे कृपेन भरलेले समी तुजे संगता श्रेयामितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरे देवाचे माये हांव गोपियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन भरलेले समी तुझे संगता श्रेयामितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरे देवाचे माये हांव गोपियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन भरलेले समी तुझे संगता श्रेयामितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरे देवाचे माये हांव गोपियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन भरलेले समी तुझे संगता श्रेयामितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरे देवाचे माये हांव गोपियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन भरलेले समी तुझे संगता श्रेयामितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरे देवाचे माये हांव गोपियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन भरलेले समी तुझे संगता श्रेयामितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरे देवाचे माये हांव गोपियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन भरलेले समी तुझे संगता श्रेयामितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरे देवाचे माये हांव गोपियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन भरलेले समी तुझे संगता श्रेयामितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरे देवाचे माये हांव गोपियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन भरलेले समी तुझे संगता श्रेयामितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरे देवाचे माये हांव गोपियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन भरलेले समी तुझे संगता श्रेयामितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगवंती मरे देवाचे माये हांव गोपियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा मोपाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आतां आनी सदा सर्वदा आमेन. ये मुच्या जेसू आमची पातकां आमकां बक्षी एवंकडाच्या उज्यांतले आमकां निवार. समेज सत्म्यांक सडकन तुजी काकुदेची अदी गरज असल्यांक सर्गार रोवन पावय. दुसरो मिस्तेर समी जेजू सर्गार सडटा. ह्या वेळार आमी विधव स्त्रियां बसत मागया. तांच्या जिणेंत एकसुरपण बगीन आसतना देव तांचे संगता आसा म्हणली पातयेणी तांकां आसोवन दी म्हूण मागया. आमच्या सगळींच्या आचरणा पळय जावन तुज्या राजान प्रेम तुजी कुशी सगळा जाता तशेंचे पटकन गोसने म्हाका ताळे पडूं नाका पूण
तुझे समता स्वयं तुझे से फॉलो ये मुच्या जेजू आमची पातकां आमकां बक्षी हेमकणाच्या उज्यांतल्या आमकां निवार समे सत्म्या सडकन तुजी काकुतीची अति गरज असल्याक सर्गारोन पावय. तिसरो मिस्तेर पवित्रत्मो अंकार मरेचेर आनी अपोस्तलांचेर देंवता. ह्या वेळार आमी सर चेडवां भुरग्यां बसत मागया. तांणी तांच्या जिणयेन बऱ्या अशे गुणांनी फुलोवन येवं दी म्हूण मागया. आमच्या बापाचं गिजा तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जाता. आमचो दिसपट्टो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर चुकलेल्या मुशिता तशी आमची पदकां भोगोस आनी आमकां ताळमेळ पडोवंक दिनाका पूण वायटांतल्यान आमकां निवार. मान बरे कृपेन भरले सुविजे संगता श्रेमित तूं सदैव आनी सदैवीक व्हड तुज्या कुशीचे येजो. भगवती बरी देवाची माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. मान बरे कृपेन भरले सुविजे संगता श्रेमित तूं सदैव आनी सदैवीक व्हड तुज्या कुशीचे येजो. भगवती बरी देवाची माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. मान बरे कृपेन भरले सुविजे संगता श्रेमित तूं सदैव आनी सदैवीक व्हड तुज्या कुशीचे येजो. भगवती बरी देवाची माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. मान बरे कृपेन भरले सुविजे संगता श्रेमित तूं सदैव आनी सदैवीक व्हड तुज्या कुशीचे येजो. भगवती बरी देवाची माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. मान बरे कृपेन भरले सुविजे संगता श्रेमित तूं सदैव आनी सदैवीक व्हड तुज्या कुशीचे येजो. भगवती बरी देवाची माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. मान बरे कृपेन भरले सुविजे संगता श्रेमित तूं सदैव आनी सदैवीक व्हड तुज्या कुशीचे येजो. भगवती बरी देवाची माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. मान बरे कृपेन भरले सुविजे संगता श्रेमित तूं सदैव आनी सदैवीक व्हड तुज्या कुशीचे येजो. भगवती बरी देवाची माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. मान बरे कृपेन भरले सुविजे संगता श्रेमित तूं सदैव आनी सदैवीक व्हड तुज्या कुशीचे येजो. भगवती बरी देवाची माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. मान बरे कृपेन भरले सुविजे संगता श्रेमित तूं सदैव आनी सदैवीक व्हड तुज्या कुशीचे येजो. भगवती बरी देवाची माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. मान बरे कृपेन भरले सुविजे संगता श्रेमित तूं सदैव आनी सदैवीक व्हड तुज्या कुशीचे येजो. भगवती बरी देवाची माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. आमेन. ये मुच्या जेजू आमची पातकां आमकां बक्षी हेमकणाच्या उज्यांतल्या आमकां निवार समे सत्म्या सडकन तुजी काकुतीची अति गरज असल्याक सर्गारोन पावय. चवथो मिस्तेर अंकार मरयेक कुडयात्म्या समेत सर्गार घेतात. ह्या वेळार आमी पवित्र सभे पसत मागया. भाग्यवन पापा फ्रांसीस बेस्प याजक आनी धर्म भयणी पासत देव तांच्या मिसावान जैत दिवन दी म्हूण मागया. आमचे बाबा सर्गीच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी कुशी सर्गात जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपट्टो ग्रास आज आमकां दी आनी आमची सुकल्यार मुशिता तशी आमची पदकां भोगोस आनी आमकां ताळमेळ पडोवंक दिनाका पूण वायटांतल्यान आमकां निवार. नमान बरी कृपेन भरले तुझे सांगता श्रेमित तूं सदैव आनी व्हड तुज्या येजो. भगवती बरी देवाची माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरी कृपेन भरले तुझे सांगता भगवती बरी देवाची माये
आम्हा पाप्या काधी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. नमान कुर्पेन बोले तुझे सांगता श्रेमिता दोन देवाचे दे फॉल खुशी जेसो भगवंती मोरिये देवाचे माये आम्हा पाप्या काधी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. नमान मोरिये कुर्पेन बोले तुझे सांगता श्रेमिता दोन फॉल खुशी जेसो भगवंती मोरिये देवाचे माये आम्हा पाप्या काधी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. नमान मोरिये कुर्पेन बोले तुझे सांगता श्रेमिता दोन अंशदी फॉल खुशी जेसो भगवंती मोरिये देवाचे माये आम्हा पाप्या काधी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. नमान मोरिये कुर्पेन बोले तुझे सांगता श्रेमिता दोन अंशदी फॉल खुशी जेसो भगवंती मोरिये देवाचे माये आम्हा पाप्या काधी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. नमान मोरिये कुर्पेन बोले तुझे सांगता श्रेमिता दोन अंशदी फॉल खुशी जेसो भगवंती मोरिये देवाचे माये आम्हा पाप्या काधी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. नमान मोरिये कुर्पेन बोले तुझे सांगता श्रेमिता दोन अंशदी फॉल खुशी जेसो भगवंती मोरिये देवाचे माये आम्हा पाप्या काधी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. नमान मोरिये कुर्पेन बोले तुझे सांगता श्रेमिता दोन अंशदी फॉल खुशी जेसो भगवंती मोरिये देवाचे माये आम्हा पाप्या काधी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. नमान मोरिये कुर्पेन बोले तुझे सांगता श्रेमिता दोन अंशदी फॉल खुशी जेसो भगवंती मोरिये देवाचे माये आम्हा पाप्या काधी विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. महिमा बापा आणि पुत्रा आणि त्याचा आणि सदा सर्वदा. आमेन. ये मुच्या जेजू आमची पातका आमकां बक्षी एमकडाच्या उज्यांतले आमकां निवार समे सत्म्यान सळकन तुजी काकुतीची अति गरज आसल्यान सर्गारोन पावय. पांचवो मिस्तेर ओंकार मरेक संवसाराची राणी म्हूण कुरवार करतात. ह्या वेळार आमी देव आपोवण्या बसत मागया युवा जाणांनी आनी भुरग्यांनी जेजू क्रिस्ताच्या उतरां पाळो दिवंक तांच्या मिसावांत वांटेली जावन तांचे जिवीत सोम्या खातीर भेटोवन तांचे खरे पटलावदर जावन जियोंक कृपा मागया. आमच्या बाबा सगळींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी कशी सर्गात जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमचे चुकलेल्या बक्षितां तशी आमची पातकां बगोस आनी आमकां ताळणें पडोवंक दिनाका पूण वायटांतल्यान आमकां निवार. नमान मोरिये कुर्पेन भरिल्ले सोनी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव व्हड तुज्या कुशीचे जेजू भगवंती मोरिये देवाच्या माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. नमान मोरिये कुर्पेन भरिल्ले सोनी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव व्हड तुज्या कुशीचे जेजू भगवंती मोरिये देवाच्या माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. नमान मोरिये कुर्पेन भरिल्ले सोनी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव व्हड तुज्या कुशीचे जेजू भगवंती मोरिये देवाच्या माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. नमान मोरिये कुर्पेन भरिल्ले सोनी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव व्हड तुज्या कुशीचे जेजू भगवंती मोरिये देवाच्या माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. नमान मोरिये कुर्पेन भरिल्ले सोनी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव व्हड तुज्या कुशीचे जेजू भगवंती मोरिये देवाच्या माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. नमान मोरिये कुर्पेन भरिल्ले सोनी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव व्हड तुज्या कुशीचे जेजू भगवंती मोरिये देवाच्या माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. नमान मोरिये कुर्पेन भरिल्ले सोनी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव व्हड तुज्या कुशीचे जेजू भगवंती मोरिये देवाच्या माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी. आमेन. नमान मोरिये कुर्पेन भरिल्ले सोनी तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव व्हड तुज्या कुशीचे जेजू भगवंती मोरिये देवाच्या माये आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळी. आमेन.
नमान मरिये कृपे भरले समी तुझे संगता स्त्रियांमित तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या जेजो भगवंती मरिये देवाच्या माये आम्हा आपल्या गाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन नमान मरिये कृपे भरले समी तुझे संगता स्त्रियांमित तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या जेजो भगवंती मरिये देवाच्या माये आम्हा आपल्या गाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन महिमा बाप आणि पुत्र आणि पवित्र आत्म्या दोसादी दोसांता आणि सदा सर्वता आमेन ये मुझा जेजू आमची पातका आमकां भोगशी येम कोंडाच्या उज्यांतले आमकां निवार सोमे सत्म्यांक सडकन तुजी काकुतीची अधिगस आसल्यांक सरगारून पाय नमान रणी काकुलतीचे माये नमान आमच्या जिवा अमृत आणि भरोशा तुका आमी उलो मारता आमी परदेशी येवेची बाळकां ह्या दुखाच्या पणांत आसता अस्कार उस्कासून आमी तुका अर्दान करता जो तुमचे शिकाये ते तुझे काकुलतीचे दोळे आमचेर परते आणि या परदेशे उपरांत तुझे शिशेचे सदैव फळ जेजूक आमकां दाखय ए दयाळे ए मोगाळे ए दुलोबी ओंकारी मरिये भाग्यवंती देवाचे माये आम्हा पसत विनाती कर क्रिस्ताच्या वसण्याक आमी फौज आमचे खातीर समिया काकूत आमची कर सुमिया काकुळ तमची कर क्रिस्ता काकूत आमची कर क्रिस्ता काकुळ तमची कर समिया काकूत आमची कर सुमिया काकुळ तमची कर क्रिस्ता ऐकमका क्रिस्ता ऐकमका क्रिस्ता दयन ऐकमका क्रिस्ता देन ऐकमका सर्गींच्या देवप्पा काकुळ तमची कर देवा पुता संसाराच्या तारोका काकुळ तमची कर देवा पवित्रत्म्या काकुळ तमची कर संदिसी मात्रिंदादी एकाच देवा काकुळ तमची कर भाग्यवंती मोरये आम्हा बसोत विनंती कर भाग्यवंती देवाचे माये आम्हा बसोत विनंती कर भाग्यवंती औंकारींचे औंकारी आम्हा बसोत विनंती कर क्रिस्तचे माये आम्हा बसोत विनंती कर पवित्र सभेचे माये आम्हा बसोत विनंती कर देव कृपेचे माये आम्हा बसोत विनंती कर बहु नितळी माये आम्हा बसोत विनंती कर बहु निष्कळवंती माये आम्हा बसोत विनंती कर कत नातले माये आम्हा बसोत विनंती कर आपूट माये आम्हा बसोत विनंती कर मोगा पात्र माये आम्हा बसोत विनंती कर विचित्र माये आम्हा बसोत विनंती कर सुबदिनी माये आम्हा बसोत विनंती कर रसनाराचे माये आम्हा बसोत विनंती कर सडवंदराचे माये आम्हा बसोत विनंती कर बहुशानी औंकारी आम्हा बसोत विनंती कर मानापात्र औंकारी आम्हा बसोत विनंती कर परगटूंक फौज जाल्ले औंकारी आम्हा बसोत विनंती कर पदवेदार औंकारी आम्हा बसोत विनंती कर दायळी औंकारी आम्हा बसोत विनंती कर विश्वासी औंकारी आम्हा बसोत विनंती कर नीतीची आरसिया आम्हा बसोत विनंती कर जाणवायच्या सिंहसणा आम्हा बसोत विनंती कर आमच्या संतोषाच्या कारण आम्हा बसोत विनंती कर आत्मिक पलंगणा आम्हा बसोत विनंती कर मान फौज जाल्ल्या पलंगणा आम्हा बसोत विनंती कर भक्तीच्या परमीत पलंगणा आम्हा बसोत विनंती कर गुप्त गुलोबा आम्हा बसोत विनंती कर दाविदाच्या बुरसा आम्हा बसोत विनंती कर दाड्याच्या बुरसा आम्हा बसोत विनंती कर सुवर्णच्या मंदिरा आम्हा बसोत विनंती कर सोल्याच्या अर्का आम्हा बसोत विनंती कर सर्गींच्या दारवट्या आम्हा बसोत विनंती कर फांत्यापराच्या नेकेत्रा आम्हा बसोत विनंती कर पिडेसांची भलायकी आम्हा बसोत विनंती कर पातक्यांच्या आदारा आम्हा बसोत विनंती कर दुकेसांचे बुजवणे आम्हा बसोत विनंती कर तळांतरकारांची शिकाई आम्हा बसोत विनंती कर क्रिस्तावांच्या आदारा आम्हा बसोत विनंती कर बोडव्यांचे राणी आम्हा बसोत विनंती कर पात्रियार्कांचे राणी आम्हा बसोत विनंती कर प्रावादींचे राणी आम्हा बसोत विनंती कर अपोस्तलांचे राणी आम्हा बसोत विनंती कर मार्तिरांचे राणी आम्हा बसोत विनंती कर कॉन्फेसरांचे राणी आम्हा बसोत विनंती कर औंकवारींचे राणी आम्हा बसोत विनंती कर सुमेस भक्तांचे राणी आम्हा बसोत विनंती कर सैंबाच्या कथवेणी गर्भे संभावले राणी आम्हा बसोत विनंती कर सर्गिंग घेतले राणी आम्हा बसोत विनंती कर बहु पैत्रुजारीचे राणी आम्हा बसोत विनंती कर कुटुंबाचे राणी आम्हा बसोत विनंती कर समाधानाचे राणी आम्हा बसोत विनंती कर
देवाचे शिळये संसाराचे पाप काढतले भगोस आमका येसुमिया देवाचे शिळये संसाराचे पाप काढतले दयन ऐकमका येसुमिया देवाचे शिळये संसाराचे पाप काढतले कागोळ तमची कर तुझे ससाई काल देवाचे भाग्यवंती माये आम्ही येता आमच्या गरजान आमच्या मागण्याचो बेपारो करी नाका पूण समय विघ्नांतले आमकां सदांच निवार आनंद बरेत आनी सदैव येवं करी भाग्यवंती देवाची माये आम पसत विनाती कर क्रिस्ताच्या बसण्याक आमी फौज आमचे खातीर प्रार्थुया हे देवा तुझे एकल्याच पुतान आपले जिणे मरण आनी जिवणपणा वरवीं ससनाचे बाचवेचे इनाम आमकां सोडून दवरला भगेन दावकार मरेचे भोव पवित्र सरेचे मिस्तेर आमी नियाळतना तांचो आटा पिलेसो आमी पाटलाव करीसो आनी तांचो बसयल्ले आमी चडशे कर म्हूण आमी तुजे लेगी परता त्याच क्रिस्ता आमच्या समया वरवीं आमेन भडव्या संगी करया नमान माहिती आमच्या तारोकाची लागीं सरया तिच्या मोगान वाटती आमकां बचावेची केदे वर्ते भाग मुरयेचे प्रसू जावचे आपल्या देवा आवय तरी आंकवारावचे सर्वे सांच्याक देख जावन सोपच्या